कस के पेट गुड़गुड़ात हे भाई। जात हमर मेर भाई, मेरा दुकान तो बंद हे यार। फिर जात हूँ भाई के कुल्ही तानी। यार। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। आ ना बइठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो। का टाइम में दुकान खोलथस भाई अमर? 2 दिन हो गया यार, मोर पेट गुड़गुड़ात हे भाई, मोर ना 2 दिन हो गए परेशान, सोए नहीं पाता हूँ यार। अच्छा। 2 दिन हो गए भाई, मोर जिंदगी हलकान हो गया यार, बहुत परेशान हूँ, मोर जिंदगी हलकान हो गया, दे दे भाई गोली यार। ठीक है। पेट गुड़गुड़ात हे भाई, मोला कस के लेटरिन लगत। हाँ भैया, हाँ, हाँ। अइसन दवाई देहूँ तोला, अइसन दवाई देहूँ, एकदम ठीक के हो जाएगा। मोला ठीक नहीं करना है। हाँ? मोला ठीक नहीं करना है भाई, मोला ठीक नहीं करना है। तोला का करना है भाई? मोर पेट गुड़गुड़ात हे भाई, मोला कस के लेटरिन लगत हे, मोला हमेशा के लिए बंद करना है यार, हमेशा के लिए बंद करना है यार। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? बहुत कनकनात हे यार। हे भगवान, मुझे उठा ले। हाँ, तो संगवारी हो, कैसे हो गा? हमर चैनल सब्सक्राइब करे मत भुला संगवारी हो। मैं दे अमर टंडन, मोर भैया तको हवय दे सतीश बघेल। हाँ भाई, आप मन ना देखे बर झन भुलाओ, हमन आप मन के बीच में ना अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो है ना, आप मन के बीच में लाबो रखबो। आप मन लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ, संगी जवरिया भाई मन। जय जोहार। जय जोहार।